माँ, कम तै कम इस बाळक की तो लाज कर ले, जम्मा शर्म तार के धर दी। यो बाळक जामैगी तू, के जामैगी सा, हैं? बाळक, बाळक, यो बहाना पा रह्या सै कि मैं करे भी ये के ना वे, हैं? तन्नै सुण मर्दी भी कोन्या। भले फंड खिंडाण की जरूरत ना सै, आगी समझ में? स्याणी, राजबीर का फोन आया था। के कह था? आण की कह रहा था, कुलदीप नै देख जाए, हम तो उस दिन पक्की कर आए थे। अच्छा। पर तसल्ली अगले की भी जरूरी हो ना। पक्की तो कर आया, छोरी छोरे का जोड़ी की होणी चाहिए। जोड़ी की सै? दो लुगाई देख के न्यू कहवैं, हाँ भाई, बहू ले आई सै। तो किसकी बहू ले आओ बाबू? अरे कुलदीप की, तन्नै नी बेरा, उस दिन गए थे रिश्ता पक्का करने। तो मैं न्यूए तैयार होया हांडूं फिर। क्यों? देख, एक तो काली पैंट, धोली बुशर्ट, गाड़ी में जूते और पहरूंगा। नहीं, तेरा ब्याह करवा दे फिर पहले। के दिक्कत है? दिक्कत है किमे? तेरा दिमाग खराब सै, तेरे तै बड्डा सै वो। देख ले। देखिए माँ। बेटा, पहले बड्डे का ब्याह होया करे सै, और उसका हो जाण दे, फिर कोई सुथरी सी छोरी देख के तन्नै और ब्याह लूंगी। मन्नै तो सुखे सै। ठीक सै माँ, तमनै तो भाई भाई दिखै है, मेरे तै तमनै मतलब कोनी किसे नै भी। जाके नै पढ़ ले नै, ना करवा दूंगा प्रथा। ठीक सै बाबू। ठीक सै। क्यों धमकाओ सो छोरे नै? बाळक सै। इसकी बात नहीं सुणी तन्नै। कोई ना, टाबर सै, चढ़्या करे ब्याह का चा। और मेरी सुण, अपनी लेण देण की भी बात कर लिए, कदे पाछै मेरी छाती फूकै। बात तो ठीक कह सै, देखे कहण की बात कुछ और हो सै, हैं? और लेण आली भरमा बात करिए तू भी, माणसां म्ह थोड़ी बोलूंगी। मैं तो कह सकूं हूँ, घणा जोर थोड़ी दिया जागा। कह दूंगा अगले नै, अक रुतबा है, थोड़ा ध्यान तै देख लेगा। देख, खर्चा ला रखा सै घर पे भी, छोरे पे भी, तो हिसाब काम हो। गली में दो लुगाइयां के चौड़ी होके न्यू कह दूं, हाँ भाई, म्हारै भी बहू आई सै। हाँ, या बात तो सही। कोई ना, कह दूंगा मैं। बेइज्जती कहना ना में के करवा दी। और के, भरमा बात करिए, अगले के भीतर में लाग गए। बस, ठीक सै। गुरु जी, राम राम। हाँ, राम राम जी। राम राम जी, राम राम। ठीक सो जी? आ जाओ, मैं कुर्सी ले आऊँ। बैठो। और जी, ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक जी, तम ठीक सो? हाँ जी, बढ़िया। बैठ जाओ। और जी? बस बहुत जी, आप सुनाओ। घर ढूंढने में कोई तकलीफ तो नहीं हुई? ना जी, पूछ लिया अड़ोसी तार पड़ोस में, बोले जी, यो है स्यामी। वो भी जी, सारा गाम जाणै सै हमनै तो। ठीक और बात है जी। बुला दे फिर कुलदीप नै, बुला दे एक बार। एक बार बेटे नै बुला लेण दे जी। हाँ, ये बुला दियो सूं छोरे नै। आड़ै सो डांगरां कान जा रहा है। अरे कुलदीप है। हाँ माँ, आया। ठीक है थी माँ। यो है जी छोरा। राम राम। राम राम, खुश रहो। हाँ बेटा, किस में सर्विस करो आप? बैंक में लाग्या हूँ जी मैं। अच्छा। हाँ जी। बेटा, किमे खाया पिया कर, किमे कमजोर घणे लागो। मेरे पे के रेल का इंजन खसवाणा आपनै, छोरी ब्याहणी है जी। अरे बेटा, फिर भी जमाई जो देख्या जा ना, थोड़ा हेल्थी हो, वो अच्छे लगे ने। कोई ना, थोड़ा शरीर का ध्यान दे रहा है हो। डाइटिंग पर चालूं जी मैं थोड़ा, पहले घणा मोटा हो गया था। म्हारै तो ये दो आस हैं जी, बाकी और क्या चीज की कमी सै कोनी। दो दो झोटी राखूं दूध आली। और किमे तसल्ली करणी हो, बूझ लो जी। ना जी, होगी तसल्ली। ठीक सै। देख लिया बाळक। जा बेटा। ठीक सै चौधरी साहब, मेरी तरफ से तो पक्का है, लड़की आप मेरी देखे आए थे। मैं तो हूँ गरीब सा आदमी, लेकिन कोशिश पूरी करूँगा। बेटी का तो लक्ष्मी का रूप होया करे जी, आप गरीब थोड़ी हो, सब तै बड्डे अमीर हो। अर फेर रही खुई बात, आपनै बेरा ए सै, इब आए सो गाम में लिकड़ के ना, थोड़ा सा मान्या होड़ा घर सै, अर ये पंचायती माणस सै, बस अपणा इस हिसाब तै कर लियो तम। मांग म्हारी किम्मे कोनी, न्यू है सरकारी नौकरी लाग रह्या है, वो तो तमनै भी दिखै है। देखो जी, चिंता ना करो, मेरी औकात तै ज्यादा काम करूँगा, थारा सिर नीचा ना होण दूँ। मेरे एक तो छोरी है, सबके आगे ठाठ कर दूँगा। हाँ, या बात तो सही है जी। कुण कसर छोड़ है ब्याह में? और फिर न्यू है, देखा रिश्ता जी, अगले नै आपे बेरा पाट जाया करे सै जी। अक ता किसा के भाई घर बार देखण लाग रह्या सै, अपणा उस हिसाब तै कर लिए। बस दो लुगाइयां में मैं भी बड़ाई कर दूँ थारी। ठीक बात सै जी आपकी, हमनै बेरा है मान बड़ाई भी कोई चीज हो है। ठीक सै जी, चाय बणा ल्याऊँ सूं मैं। हाँ, बना ले। इतना तम बतलाओ। ठीक सै। बाकी घणा परेशान होने की दिक्कत मत मानियो। न्यू था तो साहब, बरात बरूत की और बता देंदे भाई, कितने आदमी आओ तो व्यवस्था तो करनी पड़ेगी। परात की तो के बताऊं जी, म्हारे जाणन आले नै बहुत घणे सैं, पर आप बता दो कितने के लिया मैं। देखो, सुनो मेरी बात, वो तो आपने जितने चढ़ा रखे हैं, उतने तो लेने ही पड़ेंगे। तो हजार एक आदमी लगा के चल लो। कोई बात नहीं, फिर के बात होगी। ठीक सै। और बरात का के खर्चा होया करे जी? बरात का किमे खर्चा ना होया करे, रोटी पाणी तो नहीं चल रहा है। आप चिंता ना करो, सुथरा प्रोग्राम करांगे। यही उम्मीद है जी। बस एक रिक्वेस्ट है आपसे, कोई दारू दुप्पा वाला ना हो बस, म्हारे इस चीज़ की घणी वो है। थोड़ी बहुत तो चाल लिया करे, बाकी कोई बात ना, कंट्रोल में रखांगे। देखो जी, आजकल के बालक हैं, तमने बेरा है। ए महारानी, यो घूंघट काढ आड़े बैठी रहेगी के दादी बनी, हैं? यो देख लिया तेरा थोबड़ा तो, इतना काम दिखा, किसा करे सै। अरे तेरा बाबू तो बड़ी बड़ी बगावै था, तूड़ी की ढाल तो तेरा कितना ठाडा घर भर देगा, कटवा दी होगी नाक म्हारी। इसे एकला तेरे धोले थोबड़े नै के धो के पीवां, खड़ी हो ले, काम कर ले। माँ न्यू किस तरियां बोलो, के हो गया? होया भी कोनी, हैं? आगी चाल के दो धोतनी लेके ना, तन्ने नू ना दिक्कत ही के, और बड़ा घर में ब्याह करवाऊं सूं, और उड़ै किमे दिखाणा भी पड़ेगा, के कहूंगी मैं लुगाइयां में? माँ, जितने मेरा बाबू का ब्योंत था उतना तो दिया ही है, के कमी छोड़ी है? तेरे बाबू कै आग लाग रही थी, हैं? ब्योंत नै के रहा सै? एक तो डींगरी थी, उसकै 10-12 थी के? खड़ी हो ले, मैं झोला पड़ता है, अक बगानी पड़ेगी। वो तो अपने आप ने करोड़पति बतावांगे, अर ये गैस भी कोन फूकण दे। किस तरह तोड़ो इसने, लकड़ी की मारनी पड़ेगी। कित जा रहा था देवर? कित जाऊं था भाभी, मैं तो बाट देखे जाऊं, कद सी बैठूं तेरे धोरै, तै बेरा ना कित बिजी रह है। कित तो के, काम में लागी रहूं। काम तो सारी जिंदगी करना, थोड़ी बहुत देर मेरे ते भी टाइम दे दिया कर। के टाइम दूं तेरे ते, बता। तन्ने तो मिल गया सरकारी नौकरी आला, मेरे खातर भी कोई सरकारी नौकरी आली देख दे। देवर, इस घर में तो मैं ही आके पछता रही हूँ, क्यों किसे दूसरी के करम फोड़ूंगी। मैं तो न्यू सोचूं थी, बहुत बढ़िया परिवार मिलेगा, बाबू भी बतावै था, पूरा भरा परिवार है, सासू भी बढ़िया है, पर उरै आके तो इसा किमे ना लाग्या। के बात भाभी, नू किस तरह बोले है? परिवार में के कमी है? सारा परिवार हरा भरा है, जिसा तन्ने चाहिए था। सारी ए कमी है, माणस बोली का अच्छा ना हो ना, तो फिर सारी ए कमी रहे उसमें। बोली का अच्छा ना हो? भाभी, इतना बढ़िया देवर रहा तेरे धोरै, इतनी बढ़िया सासू मिल गई, सुसरा बेचारा गऊ बरगा है, तो कमी क्या की? मेरे तो या ए कोन समझ में आ री। अर रही बात भाई की, भाई बरगा तो आदमी मिला ही कोनी किते धरती पे तन्ने। कमी ये सारी माँ की है। जिस घर में सासू बहुआं का आपस में प्यार ना हो ना, वो घर घर ना रहा करे। अरे भाभी, मेरी माँ भी उसकी बात करे है, वो तो एक नंबर की, उस बरगी तो लुगाई ए कोनी किते। वो तो मन्ने बेरा है, थम तो उसके जामेड़े हो, उसकी खुद की औलाद हो, ज्यां तै ना दिखाती अपना रंग। और मेरे तै न्यू बताओ, जब इतना ही धन चाहिए था, थमने बहू ए ना चाहिए थी, तो पहला ही बता दो और मेरे बाबू ने। भाभी, किसी बात करण लाग रही थी ये? ठीक कहूँ हूँ, आज माँ ने मेरे तै बहुत घणी सुनाई है, जाके बूझियो एक बार। ठीक सै, ज्यादा सीरियस ना लिया कर, बड़े बुड्ढे की मजाक करण की आदत होया करे, ठीक है? इसे भी मजाक होया करे के देवर, तन्ने ना बेरा क्यां भी बात का, ज्यां तै तू माँ की मेर ले है। भाभी, भी तन्ने बेरा कोनी, नई नई आई है, धीरे धीरे घुल मिल जाएगी, सारा हो जाएगा काम। के मन्ने माणस की बोल। तू आड़े बैठा सै बेटा? बेटा, डांगरां का दूध का टेम हो रहा सै, वा खळ गेर के नर धार काढ ल्या ने। ठीक सै माँ, 2 मिनट बतलाण ना दी भाभी गैल। ए बेटा, या भाभी आड़े ही रहेगी, बतला लिए, या कित जा सै। ठीक सै माँ। हाँ, ए दादी बनी चूल्हे के आगे बैठी, अर छोरे गैल के बतलावै थी, हैं? तन्ने नू ना बेरा अक यो काम सैड सैड निपटाणा सै। 3 दिन हो गए तन्ने ये गोष्टे फोड़दी नै आड़े। माँ, जिसा मेरे पे बणै उसा काम तो मैं करूँ ही हूँ। और रही बात देवर की, ना तो मन्ने आगे तै बुलाए और ना मन्ने उरे बिठाए। इब उरे बैठ के बात करेंगे तो के बोलूँ भी ना? ओहो, एक तो किमे ल्याई ना लुई, खड़ी हो। और ऊपर तो तेरा जबान भी इतनी बड़ी सै। भीतर जाके ना और सारा काम कर ले, रो गाभे धो दिए। अच्छा, बड़ा ऐसा उसा तो करूँ ऐसू। क्यों? नौकर लिया और तेरे बाप का तो पांच चार, वो कर लिया आड़े काम। ठीक सै माँ, धो दूंगी। माँ, मशीन लिकड़वा दो बाहर। मशीन भी मैं ही लिकड़वाऊंगी, हैं? तेरे बाबा भी कोन लिकड़े के? 250 पक्का ले तड़का ही पहली। माँ, किसी बात करो, के खाणा पीणा भी छोड़ दूं? और कौन कौन खाता? थम भी मेरे बराबर ही खाओ। कम बोल, काम ताई काम राखे। चले। बकवास कर रही है, मैं तन्ने जाणू थी, ले चले। बोदे घर की सै, किमे ना ल्याई तो वा भी ठीक सै, इसका तो जबान ए नौ गाड़ी सै, और वा भी मेरे से लड़ावै सै। अरे क्या बात है, कमेरी हो रही है? मैं तो काम करूँ ही हूँ, बस थारी माँ नै ना लागती। के बात, माँ के कह? माँ कहती के कोनी, वा बूझ ल्यो। पर इन फोनां तै अर बाहर घूमण तै फुर्सत मिलै, जब बैठो ना मेरे धोरै तो। घूमण नै मैं बता कड़ै विदेश में चला गया, ड्यूटी पर जाणा पड़ेगा। खुद के ब्याह खातर सब महीने महीने की छुट्टी ले हैं, चाहे प्राइवेट नौकरी हो चाहे गवर्नमेंट। थम तो ब्याह के अगले दिन तै ही ड्यूटी जाण लाग गए। इस घर में एडजस्ट होण खातर मन्नै थारी हेल्प चाहिए है। अरे तो मेरी क्या हेल्प चाहिए है? तो घर के आड़ै इन गेल रहणा है, मैं तो जाणा ड्यूटी पे, एक महीने ले लूँगा, फिर क्या हो जाएगा, फिर कोन जाणा पड़ेगा? ठीक है, मैं ना रोकती ड्यूटी पे जाण नै, पर कम तै कम माँ नै तो समझा द्यो। इतनी खरी खोटी सुणाए जा है बिना कोई गलती के। और कौन सी मन्नै उरै आई नै 2-3 साल हो गए, गलती हो भी जा, बाळक ए तो हूँ। अरे तो माँ नै के कहूँ कि मैं कहीं भी होगी, न्यू तो बता दे, रामायण बांचण लाग रही। एक तो सीधी मेरे बाबू के ऊपर जा है, तेरे बाबू नै के दे दिया, म्हारी नाक कटवा दी, इज्जत खराब करवा दी, के कमी छोड़ दी मेरे बाबू नै। तो कह दे माँ तै, न्यू माँ तमनै बहू चाहिए थी, के चाहिए था तुमनै? इतनी शामी बोलती भी ठीक ना लागती, फिर थम भी मन्नै ही गलत बताओगे। मेरा फर्ज यो ही बणै था कि पहलां थारे तै ही बताऊं। चल कोई ना, मैं कह दूंगा माँ तै, टेंशन ना ले। छोटी मोटी बात तो घरां में होंदी रहे यार, कमाल होगी। ये छोटी बात कोन जी, काम पे धमका ले, ऊँ डांट ले, न्यू थोड़ी है इतनी बड़ी बड़ी बोल बोल लेगी। इसा है माँ का सुभाव, बाकी ऊँ खराब ना है माँ। ठीक सै, बाकी मैं कह दूंगा, टेंशन ना ले तू। मेरे खातर है यो सुभाव, थारे खातर कोनी ना। देवर तो न्यू कह था, माँ जिसी सीधी लुगाई ए कोनी कोई। तो वा मैं कहूँ, म्हारे तै तो कदे कहंदी कोनी, तू न्यू कह मेरा तीर चलाओ छाती के ऊपर। हाँ तो वा ए तो बात है, मैं पराई जाई हूँ, मैं क्यों अच्छी लागूंगी? अरे पराई जाई क्यों है? तू बहू है इस घर की यार, सदस्य है, डरण की जरूरत थोड़ी तन्नै, मैं कह दूंगा माँ तै। बहू हूँ, इस चीज की तो तकलीफ है अक कदे बेटी ना माने, ना तो इतने बड्डे बड्डे बोल ना बोले माँ। ऐसा है, तू भी माँ मानना है ना, तो ये दिक्कत कोनी। हाँ, तू चाहवै है कि मन्नै तो बेटी मान ले माँ, अर मैं सासू माने जाऊँ। के बात, के हो रहा है थारे दिमाग का? न्यू सोचो, अगर मैं माँ नहीं मानूं ना, तो इस घर में कब का खुंड बाज्या पावै। अरे माँ मानूं जब बे स्यामी ना बोलूं। माँ मानना ना, ये बात मेरे तै कोनी बतावां, चुपचाप पी जाओ भीतर, ठीक? अच्छा, आज पी जाऊंगी, काल और फिर परसों? काल भी पी जा, परसों पी जा, उल्टी कोनी पड़ै। मतलब मैं घुटती रहूं, थारा कोई फर्क ना पड़े? अरे घुटती क्यों रही तू? न्यू कह मैं माँ समझूं, माँ समझूं तो माँ तेरे घरां कोन कह दी किमे। माँ मन्नै तो मेरी माँ कदे इसे बोल ना बोले। रैपटे भी खाए होंगे, आड़ै आके तो चौधरण बणै। हाँ तो रैपटे मार लेगी ना, तो जै काम में कोई गलती करूँ तो मार लेगी। पर ये कौन सी बात हुई कि तेरे बाबू नै म्हारी नाक कटवा दी, किमे धन कोन दिया? बात ना घुमाओ, सिर्फ इस बात का जवाब दे, जै तन्नै माँ मान ली तो फिर किमे कहे जाओ, कोई फर्क कोनी, लेकिन तन्नै सासू मान ली कि मेरे तै क्यों कही, इस बात का मुद्दा बन रहा है। दिमाग तै काढ दे, माँ हाँ भाई किमे कहे जाओ, बात खत्म। एक बार कही, दो बार कही, तीन बार कहे कोनी। हाँ, फिर फोन बाज गया, ठा लो, जाओ, फिर बाहर चले जाओ। तू पहले तेरी बात बता। ठीक है, थारा यो ही कहणा है ना कि माँ मान, और माँ तो किम्मे भी सुणा दिया करै, तो बेटी भी माँ तै किम्मे भी कह दिया करै। आज पाछै मैं भी बराबर बोल्या करूंगी। क्या बात, तो बहुत तावली पकड़ी। मेरा कहने का मतलब है, माँ बोल रहा है तो औलाद सुन सके, जवाब ना दे, लेकिन तन्नै उल्टे सींग फंसाणे। माँ बनेगी तो बेटी बन के छाती पे चढ़ूंगी, और सासू बनेगी तो बहू बन के। इतनी भूंडी ना बोल्या करै माँ कदे भी, या भी बता दूं थारे तै। तो यार रहण दे ना, ये भी बड़्या हूँ करना, फिर घर ना कोन बड़्या, के करूँ बड़ के? ये माँ तै कहण जाऊंगा तो माँ चार बात तेरी बतावेगी। ये माँ तै कहूँगा तो माँ नाराज, तेरे तै कहूँगा तू नाराज। ठीक है, कम तै कम माँ तै बता तो द्यो और सुण तो ल्यो, कम तै कम मेरी गलतियां का तो बेरा लागेगा थमनै। के सुण लूँ यार, ये बात हम थोड़ी बहुत रोटी खा के मैं लोट लूँगा, तो ये तेरी रामायण शुरू होगी। ठीक सै। कथा ले लो तुम, कथा करया करो। के करै माँ? ए बेटा, थोड़ा सिर में दर्द हो रहा था, लेट गई थी। सिर में दर्द तो हो रहा तेरा, मेरा करवाणा खातर तन्नै वा छोड़ दी। के बात बेटा? बोली माँ नू करे जा, 24 घंटा गेल्यां पड़ी रह है, जीण ना दे, तेरे बाप का तो के ल्याई, के दहेज दिया, नू कर दिया, म्हारी नाक कटवा दी, फलाणा, ढिकाणा, मुकाणा, सारी मेरे तो याद कोनी। हाँ बेटा, मैं उसनै के न्याऊ कहूँ सूं, एक तो काम में जमा मट्ठी सै कि मैं काम की कहूँ, उसनै बैठ जा पकड़ के ना काम नै, हैं। और दूसरी बात बेटा, सरकारी नौकरी लाग रहा सै, इतना खर्चा ला सै, और देखिए जमा ए तो सुक्की भेज दी, जिब तो वो न्यू कहता तेरा सुसरा, मैं न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा, न्यू कर दूंगा। बेटा, नौकरी लगा जिब थोड़ा खर्चा लाया सै मन्नै। नहीं, एक बात नू बताओ मेरे तै, थारे तै नू किसने कही थी कि भाई खर्चा लाना जरूरी है? किसने कही थी? या थम खर्चा लाओ तो अगला वो दे थारा खर्चा, या बात किसने कही थारे तै? बेटा, जमा सुक्की पाकी तो कोई भी ना भेज्या करे सै। और फिर देख, अपनी बैठा उठी तेरे बाप की कितने बड़े बड़े माणसां में सै, हैं? एक बात है माँ, उन 20 साल तै वा छोरी पढ़ाई लिखाई, पाली पोसी, बड़ी कर दी। वा छोरी दे दी, और के चाहो, कड़ी ताणना चाहोगे घर की तम? अच्छा रे बेटा, इसका मतलब तो मैं न्याऊ सूं, वा काल आई थी, उसकी मानण लग गया तू? इसमें मेरे लेण की के बात है माँ? न्याऊ और अच्छी बात हो है, तै न्याऊ है तो तेरे तै कह दूंगा, वा न्याऊ बात करे, उस तै कह दूंगा। मेरे लेण की बता के बात होगी इसमें? हाँ बेटा, तू ठीक कह सै। आजकल लुगाई इसी आवैं सै, माँ दिखण तै रह जा सै। तन्नै माँ की के जरूरत रहगी? तेरे तो बहू आगी ना, तेरे तो उसी की बात अच्छी लागेंगी तन्नै, माँ की क्यां नै लागेंगी? बेरा था मन्नै, इब आड़ै तू आंसू टपका ले, परै नै आंसू टपका ले, अर मन्नै नुवा द्यो दोनों मिलके। ना बेटा, तू सारी उसकी मान, मैं तो न्यू ही सूं बस। के हो गया माँ, न्यू क्यों कर रही है? पाळा था, ओड करया था। देख ले बेटा, छाज ल्याई छालणी, घर की होगी मालणी, घर घर की के, वो तो अरे यार, पहले भाभी परा ना प्या प्या करा है, ये माता कह दी, क्यों कहा करती, माँ टपकण लग गया आंसू। भाई, सारी उसकी मान। तुमने बेरा है भाभी का, ये भाई उन्हें कोनी इतना ज्ञान है। इसने तो एक दिन में कान भर दिए, इतनी पढ़ा दी है, और मन्नै इतने साल हो गए, मन्नै तो तेरे ती कदे कई बात ना मानी बेटा। ठीक सै माँ। मेरी बात सुन, वाई वाई है इस घर में, धीरे धीरे अपना आप घुल मिल जाएगी, इतनी वा ना करे, गैल नहीं पड़्या करे। बेटा, मैं उसने किमे ना कहंदी, बस जो बात हो सै ना घर में, वो ही कहूँ सूं मैं। बेरा कोनी भाई, कहो तो मेरे ते भी थी, न्यू बोली इसा घर तै तो बढ़िया मैं और किते चल जाती। हाँ, सही, हाँ। हमारा इतना बाबू ने कह दिया है, सुक्की तै दी फलान ढिकड़ी, ये बात कहने की ना दिया, दिया, के मतलब उन बात का यार गान तै? ना, ये बात थोड़ी कहोगी भाई माँ, किसी बात करो तुम। तो उसने के सपने आ गए? स्टोरी राइटर के वा? थारी बातां तो देख के ना, ये बेरा पाट गया बेटा। सारयां नै तमने बस वा अच्छी लागे सै। तू भी मन्नै कह ले बेटा, हाँ, तू भी मन्नै कह ले। कोनी मानना। रोने तो सीख लिया बस ये। ठीक सै, तन्नै और ब्याह ली सूं। देखूंगी तेरा और किसी का होगी। माँ, तू न्यू ना करे, एक तो चुप हो जा, ठीक सै ना, ये काम ना करे। इब इस उम्र में ये काम करने की रहगी के, रोण खातर बने थे क्या? देख ले, आई नै कई दिन हो गए, सारा कुणबा सिखा दिया उसने। कोई किसे ने कोनी सिखाओ माँ, हमने कोनी बेरा, म्हारी माँ हाथ है पहले, उसने तो इब देखी ताक है। बेटा, ये छोरे ने समझा, मैं किमे गलत ना करूं घर में, मन्ने के भुंडी लागे सै वा। ठीक सै, रोटी बनवा, रोटी खा आराम ते, शांति ते, टेंशन ना लिया कर। ठीक सै भाई, देख ले, किसी बाट देखूं थी, मेरे बहू आओगी, सिखी सिखाई रोटी खाऊंगी, मौज मारूंगी, सत्संग भजन करूंगी। देख ले, आंधी है के साथ के प्या दिया सारा कुणबा तई। बाबू तै बता दूँ सारी बात, काल नै किमे ऊंच नीच होगी तो नू तो नहीं कहेगा अक मेरे तै नहीं बताई। हेलो। हेलो। बाबू, मेरे तै नू बता दे, थामने मैं उरे ब्याही हूँ अक बेची है? ना कदे हालचाल बूझता, ना कदे फोन करके नू कहता अक बेटी घर नै आ जा। के बात, जमा भूल गया के? के बात बेटा, इसी बात लग गई तो पता पहले फोन कर दे। ठीक हो बाबू, पहला फोन तो जद कर दूं ना जद तू बूझे। ये इतने दुखी राखे हैं। तू तो नू कहता ना, अपना परिवार बरगा ही परिवार है, सासू की जगह तन्ने माँ मिलेगी, सुसरा की जगह बाप मिलेगा, पर उरे किम्मे ठीक कोनी। ये एक नंबर के धन के लोभी हैं, इन्हें बस रपिये चाहिए और किम्मे नहीं। बेटा, लालची तो मन्ने भी दिखे थे, लेकिन वो बालक ठीक लाग गया मन्ने, नौकरी लाग रहा था। बाबू। घर बार में किसी चीज की कमी कोन लागी। बालक चाहे कितना भी ठीक हो, अपने माँ बाप की तो सुननी पड़े है। अर ना अपने माँ बाप के स्यामी बोल सके। अर तन्ने पहला तो नू बेरा था ये धन के लोभी हैं, फिर भी तन्ने अपनी बेटी ब्याह दी। बेटा, सब ठीक हो जाए, भगवान की दया ते सब्र राख। ठीक तो होएगा बाबू, पर बस मन्ने तेरे काना तक या बात इसे खातर पहुंचाई है, काल ने किमे ऊंच नीच हो तो तू नू ना कहवे अक बेटी तन्ने किमे बताया नहीं। कोई बात ना बेटा, कह तो मैं बस बाबू। हेलो। हाँ भाई। डाढ़ी माँ, तुम्हारा तो काम कोन चाले भाई। क्या करूँ? घर में रोज की कलह होने ठीक कोनी। तो मैं करवा रहा हूँ कलह। तो समझा दे भाभी ने भाई। के समझा दूँ? के कहो थे? किम्मे ना बाबू, एक बात बताओ, जब तमने किम्मे लेना देना था, तो अगले मुंह फोड़ के कहो, अब हमने दहेज चाहिए है, लेकिन बात सजो खुल के करनी थी। ये माँ उसकी छाती पर होगी रोज, तै किम्मे कोन ल्याई, आगे बैठगी, ना पोती दा पोती बेरा ना, वा आंसू टपकावा, माँ धोरै जाऊँ, माँ आंसू टपकावा, तगार बना रख्या घर का। फिर सही कहा अगली, ल्याई के सै? अर ऊके बाप ने शर्म आई, सूखी पाकी भेज दी वाड़े। कोई भी बाप अपनी बेटी नू भेज्या करे के? अरे धन घर भर दिया करे। अच्छा, फिर काल कट जाओ धन तै? इसी बात करे बाबू, 20 साल तक पढ़ाई लिखाई बड़ी कर दी, और के देगा? अरे जब तेरी माँ बाहर जानती होगी सत्संग में, उड़ै लुगाई नहीं कहती होंगी, अर किसी बहू ल्याई सै, उसनै नहीं दिखता। वाह, उन लुगाइयां की चिंता है, अर घर नै राड़ रहो बेशक। ना, ना, बाहर की लुगाई जरूरी है, घर की लुगाई जरूरी कोनी। कमाल कर दिया। समाज भी तो हो जब के मैं। के हो समाज? ताने नहीं मारती होंगी तेरी माँ के ऊपर? समाज रोटी पो के जा, बर्तन धो के जा। अरे या बात तो तेरी ठीक सै, पर उका बाबू कितनी बड़ाई करे था, अक न्यू तूड़ी सी उड़ा दूंगा, घर भर दूंगा, दिया उसने के मैं? कम तै कम ये बात तो ना कहनी चाहिए थी उसने। बाबू, घर तो दुनिया का भर रहा है, सारा गाम में हांड आइए, इतनी सोहनी बहू नै किसे कोनी पाओगे जिसी अपणे आ रही है। अरे काम की देख ले बाबू, सारे दिन लागी रहे भाभी, एक मिनट भी न्यू कोनी होण दे घर नै, एक आदमी भी रह जाए कि इसका काम कोनी होया। सुथरेपण नै सिर पै धर के नाचेगा के? अर म्हारे छोरे में कमी सै? रिश्ता की लाइन लाग रही थी, या तो बेरा ना किसी घड़ी थी, ले आए उसनै घर नै ब्याह के। अर रही दूसरी बात, अपनी माँ के बारे में चूं भी कर दी ना, थारा जी काट ल्यूंगा। अर्धांगनी है मेरी, ब्याह के ल्या रहा सूं। तू तो बाबू ब्याह के ल्या रहा है, मैं उसनै गौशाला में तै ल्या रहा हूँ? अरे इसे ब्याह तै तेरा ब्याह ना ही करूँ ना, वो बढ़िया था। अरे दुनिया की बहू नहीं देखते, कोई गाड़ी ल्या रही है, कोई भारे भारे मोटरसाइकिल ल्या रही है। कितना सुथरा लागे तू मोटरसाइकिल बैठ के कॉलेज में जानता, हैं? नहीं सोच सकते ये बात? अरे थारे भले की कहन लाग रहा हूँ, मन्ने के सिर पर धर के लेके जाणा सै? या बात तो सही कह बाबू तै। भाई, सही कह बाबू, पैसा बिना कोई कदर कोनी करे। वाह भाई वाह, बहुत बढ़िया। एक तो हड़न खड़ा था, स्वामी दयानंद बण्या, एक कबर में तू पलट गया। तो सही कहा बाबू, सोचण की बात है, मैं कॉलेज में बाइक पर जाऊंगा, गाड़ी लेके जाऊंगा। तू कॉलेज में बाइक पर जाकर हेलमेट लगा के ना जा, तेरा सिर फूटेगा अर मरेगा, बच रहा है, अड़ ना जा उल्टा। देखिए बाबू। बकवास करण लाग रहे हो तुम। तो चलाई है गधी आज तई, सीधी बुलेट चाहिए इसने। फिर सीख लेगा घर में। सीख लेगा, जब कमाओगा, जब ले आओगा, जब सीख लेगा, चोट ना खावे। सीधा जहाज पे बैठा हुआ गोवा किसी में। सोचण की बात हो ये सब। कै दिन होए ब्याह नै? ब्याह नै हो गए 10 दिन। अर तू बाबू के सिर पर चढ़न लग रहा है। सिर पर कौन चढ़दा, मैं बताऊं हूँ। ठीक भाई, समझाऊं बता हूँ। रखी है, कह दे भाभी नै बाइक मंगा लेगी, ठीक है? जब तो ले आई कोनी किमे। लिया वही हेलीकॉप्टर, बैठ लियो सारे। अरे, ये कितना क्या पट्टी बांध दी उसने, बन्नो ने। देख क्यूकर बाबू तै जुबान लड़ान लाग रहा सै। मैं कहूंगा बाबू। सही बात कह दो, जुबान लड़ानी होगी थारी। मैं कह दूंगा तो तुम ना कहो। अरे चल ना, क्यों ठीक सै, तू दिमाग को कोनी कोई। हाँ। पी लिया पानी? पी लिया, के पीण दो हो? मेरी भी सुन लिया कर कदे माँ। हाँ, थारी ये सुन सुन के न मैं तो बूढ़ी होगी। भाई का ब्याह होए कितने महीने हो गए, नू देखते हैं। अर तने मेरे ते के कही थी, ब्याह में बाइक आ जाएगी, गाड़ी देगा, नू देगा, मेरे ते किम्मे भी कोन दी यार, मैं इब्बे भी बसां में हांडूं धक्के खांदा। बेटा, बावली बात ना करया करे सै, न्यू कहा करे, शांति का फल मीठा हो सै। ये देख, आगे सी बालक होगा, तेरी भाभी का है, और छुच्छक में मांग लेंगे। बस माँ, इसी तरह ब्याह में दुआ दी, छुच्छक में मांग लेंगे। तू तो बाइक की कह सै, मैं गाड़ी मांगूंगी। तो तै दुआ दे मने, आओगी जब आ जाएगी, वा भी रख लेंगे, के दिक्कत सै? के करेगा दो दोयां का? और घर तै पीसे थोड़ी लगावांगे, नुए ब्याह है तेरा भाई। ठीक सै माँ, आधी जिंदगी मेरी तने नू काट दी और आधी नू गोली दे दे काट दिए। सीळा करके खा ले, तब तो मुंह बढ़ जाएगा। छुच्छक में सै ना गाड़ी मंगवाऊंगी और फिर तेरे ब्याह में मंगवाऊंगी एक, दो दो गाड़ी हो जाएंगी। मोल्या की के करांगे? ठीक सै माँ। जाके न पड़ जा, मैं इब्बे जा सूं, नकरड़ी करूंगी। आए। हाँ माँ। बात सुन ले अर कान खोल लिए। तेरे बाप ने किमे ब्याह में तो दिया कोनी, हैं? ये दिन आ गया, हमने तो बाट देख दिया ना। माँ, इब लग उस्से बात की रागड़ गाए जाओगे के? हाँ, ये तने रागड़ लागे सै। अरे छुच्छक में कह दिए किमे दे देगा। के देगा माँ? आए, ना गाड़ी दी, ना बाइक दी, किमे तो देगा। मेरे बाप का कोनी इतना ब्योंत कि वो गाड़ी बाइक दे दे। म्हारे खुद के घर में खड़ी है। अरे, आए, तू तो बोलने भी बहुत है, हैं? माँ। तने शर्म कोनी आती बोलती है? माँ। हैं? के करने लाग रही है तू यो? क्यों? एक तो किमे ल्याई नहीं ल्याई, ऊपर तो जबान इतनी लड़ाओ सै, तेरी सुनदी घणे दिन हो गए। माँ, यो पैदा होगा ना, यो थारे घर का नाम चलाओगा, मेरे बाप के घर का ना। क्यां तै दे मेरा बाप? अच्छा, नाम तो म्हारा ही चलाओगा, हमने बेरा सै, तो खुशी तो तेरे बाप का भी होगी। के बात, थारे कोन्या खुशी? अक धन के लालच में डूब रहे हो जमा। हाँ, ए, तू मेरी सासू सै, अक मैं तेरी सासू सूं, हाँ? माँ! तै मेरी सासू बनना हो रही सै? माँ! शर्म कोनी आंदी, कसम, तेरी नाड़ तोड़ दूंगी, समझ गई? ए, माँ की बच्ची, न्यू बता, हैं? तेरा बाप ने जमाए की मैं कोन सोची के धक्के दे दिए उरे। माँ, माँ। अरे, ए, माँ, माँ करे सै तू। माँ। नहीं बोलो इतनी। माँ, थोड़ी तो शर्म कर ले। भाग। हे, मरे कोड़ ना। सत्यानाशण, सीधी ना आई थी। माँ, कम तै कम इस बालक की तो लाज कर ले, जमा शर्म तार के धर दी। यो बालक जामैगी तू, के जामैगी सा, हैं? बालक, बालक, यो बहाना पा रहा सै कि मैं करे नहीं ये के ना वे, हैं? सत्यानाशण, मरदी भी कोन्या। गले फंड खिंडाण की जरूरत ना सै, आगी समझ में? अरे भाग, उठ ले, क्यों आड़े बवंडर खिंडावै सै? इतना सुनता कोनी के? खड़ी हो। रे कोनी मरदी तू, इस राम तै। नकटी, थोड़ी सी ये तो बात थी, अक ले किमे ल्याणा भी सै। यो तेरा है ना घर सै, तेरे काम आवैगा। पूरे फंड खिंडाण का मौका मिल गया, हैं? काम तै पैंडा छूट जाएगा। मैं चाह सै तू, अक मैं नौकर बन के काम करूं। माँ, माँ, मेरे डॉक्टर। खड़ी हो ले, उठ ले बेटा। ये क्या माशा? ए बेटा, के बेरा क्यूकर चाल थी, पां तै सड़ गया, पड़ गया, और मेरे पै उठदी कोनी। डॉक्टर कै ले जा बेटा इसने। चल, खड़ी हो प्रिया। पैर एक बार। बस बेटी, हो जाएगी ठीक है। सारा ले जा भाई। विक्की कोनी ले जावां, रोकड़ा है। माँ, तू तो भयंकर एक्टर है। तू के सोचा था? के लात मारी, इतना नू फिल्मां च डालूं, धूम, धूम, मैं सारी देखूं था खड़्या खड़्या। फिल्मां किधर है? बावला, मन्ने तू एक्टरां तै घाट समझ रहा के? हाँ माँ, बिल्कुल कोनी। और जिस तरह भाई आया आते, "ए बेटी खड़ी हो ले, ए बेटी खड़ी हो ले," मखा देख के चाले कर रही है इस उम्र में माँ, मान गए भाई। बेटा, इसे नै तो एक्टिंग कह्या करें, हैं? एक नंबर है माँ तो एक्टिंग में। लठ गाड़ दिया हाँ। एक्टिंग में। हज्जा। चल। देख के कोनी चाल सकती यार, इब रोवै। गलती तेरी है, बता, कम तै कम बेरा बालक सै पेट में, आराम तै चालेगा। रोवै ना इब। जो भगवान नै मंजूर है, हो गया। आजा माँ, आजा। चल। हाँ बेटा, बहू ठीक तो सै ना? बहू तो ठीक सै माँ, बालक कोनी रह्या। हैं? के बात करै भाई? बालक खत्म हो गया माँ। के बात बेटा, न्यू क्यूकर होया? बेरा कोनी। घणी ए कही जाऊं सूं, अलग चाल ले माड़ी सी, अलग चाल, मानना भी तो कोनी। हाँ, ध्यान तै चल। पड़गी। चल बेटा, लिटा दे इसने। रुक जा माँ, लिटा दे इसने। ये सब किमे करे धरे तेरे हैं। अरे न्यू क्यूकर बोलै बेटा? तेरी माँ ने के करया रे? के करया बाबू? इसी बुरी ढाल लात मारी थी पेट पे माँ ने इसके। कम तै कम तीन बार लात मारी है। माँ। ओ बेशरम, इस हद तै गुजर गई तू, हैं? शर्म नहीं आई तन्नै? मैं मानूं सूं, बेईमान हूं मैं, पैसा का लोभी हूं, पर इतना गंदा भी कोन्या अक अपनी आण आली पीढ़ी नै खराब कर दूं। अरे बाबू, सब तै बड़ी गलती तो मन्ने कर राखी है, जो भाभी के माँ मारण लाग रही थी, मैं खड़्या खड़्या देखूं था। भूल गई तू, तू भी तो माँ सै, दो दो बालक सैं तेरे। अरे देख, देख क्यूकर रोण लाग रही है। इब के धर्मात्मा बणा बाबू तू? इब के शरीफ बणा बाबू? जब तो माँ था तू भी, तेरी मिलीभगत थी। शर्म आणी चाहिए, डूब के मर जाओ। मैं हमेशा इसने डांटदा रह्या, लेकिन के करया तमने? थारा आगे है, अपनी औलाद नै खा गए। शर्म आवै माँ बाप कहंदे यार तमने। देख, सुण, के कहण लाग रहा तेरा लाल, सारी तेरी वजह तै। उसका तो मन्ने माफ कर दे सारे जणे, मैं भी के करती, घर तै लिकड़ती जिब लुगाई से ताने दिया करती। अरे मेरे दिमाग में बस वही बैठ गए, मैं इस मोह माया में इसी फंस गई। बस मन्ने तो धन ए धन दिखै था, किमे ना दिखै था। बेटी, माफ कर दे, मैं माफी के लायक तो कोनी। मन्ने ही माफ कर दे बेटी, मन्ने भी तू बेटी ना समझी। हमेशा नू सोचे गया, कुलदीप नै इसी जगह ब्याहूंगा अक मेरा घर धन तै भर जाएगा, पर मैं गलत था। असली धन तै बालक हो है। स्याणा, तू ठीक कह है, असली धन तो बालक ही हो सै। बस मैं तो इस धन के चक्कर में, इस माया के चक्कर में सब कुछ खो के बैठ गई। कुछ भी पल्ले कोन रहा, ना मेरी वा कदर। अरे ओ परमात्मा, मन्ने कित जगह देगा? नरक भी ना दे मन्ने तो यो, नरक तै बेहतर जगह देगा। माँ, इसा भी के लोभ हो गया? मन्ने तनख्वाह में तै 1 रुपया कोन राख्या मेरे खातर। मुक्की नू लेके तेरे हाथ में धर दी, तेरे भी कोन भरया तेरा। दहेज, दहेज। खागी अपने पोते नै। बेटा, म्हारी ओर तै छोड़, कोन्या तो हाथ जोड़ूं सूं। गलती होगी जो होगी, बस आगे तै मैं कोई भी इसा अत्याचार, कोई जुल्म, कोई मेरी बहू के ऊपर इसी हरकत नहीं करूंगी जिससे मेरी बहू दुख पावे। भाभी। बेटी। कर दे माँ नै माफ इब तो। मैं कौण हूँ माफ करण आली? ये माँ बाप है, अर माँ बाप कदे औलाद के साथ गलत नहीं करया करै। माँ नै यो भी किमे न किमे सोच समझ के करया है। देख ले माँ, हाँ ना माँ। भी देख ले। पर इनकी गलती मांगण तै जो चला गया वो उल्टा ना आवे माँ। तो ठीक है बेटी। भूल होगी बेटी म्हारे तै, बहुत बार है भूल। भूल कोनी बाबू, या गलती होगी, भूल तो अनजान में होया करे। बेटा, इब तो एक कस्सी गेरो, चाहे दो गेरो, गई चीज उल्टी तो आणी कोनी। बस आगे तै मैं कोई भी ऐसा काम ना करूँ बेटा, जिसमें घर में तकलीफ हो किसे भी। बस माँ, बाबू, इब घणे हाथ जोड़न की जरूरत ना है। समझ गई मैं भी कि थमने थारी गलती का पछतावा हो गया। आगे तै खुशी खुशी रवांगे अर इस बात का कद्दे कोई इस घर में जिक्र नहीं करेगा। हाँ बेटी, तू ठीक कह सै। आगे तै कोई जिक्र नहीं होगा। अर आपां सब दाम हंसते खेलते घर में रवांगे बेटी। बस मेरी लाडो। ले चल, चलो भीतर। वीडियो देखने वाले सभी दर्शकों को डीसी हरियाणवी फिल्म की तरफ से राम राम। राम। वीडियो आपने देख ली, ये नॉर्मल कहानी है, आजकल घर घर की कहानी है। पहले अगले ने कहा कोनी, पाछे दहेज कोनी आया, फिर बहू के छाती भरा। कहने का मतलब क्या है, जो बालक घर में आ जाए वो ही दहेज है। ना बढ़िया संस्कारित करो, उस पर काम करवाओ और खुद उसका हेल्प करो। जो भी हो सके, न्यू ना सोचो भई पराई जाई आई है तो इस पर जुल्म करां। मिलजुल के रहो, हंसी खुशी रहो, उसे में जीवन है। दहेज कितना लिया होगी, 2 लाख, 5 लाख, 10 लाख बरत्या जाएगा, उसके पाछे क्या करोगे? तो बच्चा पे ध्यान दो, जो भी बुआ हो है, अत्याचार ना करो और चैनल सब्सक्राइब कर लो, बहुत कम करो। वीडियो देखो। जय हरियाणा, जय हरियाणा।